दव पुतबीर होरमारिन चाड़े चाड़े लाइव बरा। चाड़े चाड़े लाइव बरा संगी बगर। अटुल पुष्पा ब्लॉग, हेलो सर, वास हेलो। जोहार। चाड़े चाड़े बरा, नाम एक नंबरिया मेन्ता एरोत। सुषमा कुमारी, दव पुतबेरी सर, दव पुतबेरी। चाड़े चाड़े बरा, नाम ओरे ननोत इन्ना ता मेन्ता। फिर नम्है 30 गो मेन्ता रई प्रैक्टिस सेट जैसन। अटुल पुष्पा ब्लॉग, अजम दव लगी क्लास बआ लगदस, धइन बअदन। और एन्दराम घटी बढ़ी रओ होले नीम भी तेंगा सकदर कि एन्ने मनो होले और दव मनो सर एन्ने बअर की, है मला, अदिन एन नन्ना गही चिहुट ननोन। ब्लॉग चैनल रई निंग्है, निंग्है चैनल भी एरदन, अंगा भी दव लग्गी। तो गुचा नाम इन्ना ता मेन्ता ओरे नन्दत, काहे कि बग्गे देरी मा ननोत, है मला। एन टाइमिंग गा तिंकन चिकदन 5:30 बजे। अब ने बरनर अबड़र गे दव रई और ने मा बरनर अबड़र गे अबड़र दिम अख़ोर। तो गुचा नाम इन्ना ता मेन्ता ओरे नन्दत। पहला नंबर नम्है मेन्ता रई, कुँड़ुख़ भाखा लेखा एका भाषा द्रविड़ परिवार नू बरई। ऑप्शन रई मुंडारी, संथाली, मालतो, मगही। तो इदी गही उतारा एन्ने कालो, कमेंट नना एकदम चाँड़े चाँड़े। कुँड़ुख़ भाखा लेखा एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई। सुषमा 1 गे C, Atul Pushpa ब्लॉग A नना हेलरकदस। कुँड़ुख़ भाखा लेखा एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई, नेहा 1 गे C नना लगी। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो, C मनो कालो, है मला, मालतो। कुँड़ुख़ भाखा लेखा एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई तो मालतो। अन्नेम दूसरा नंबर एरा, केचका ख़ोख़ा नेकन परमवीर चक्र ख़क्खरा तेंगा। केचका ख़ोख़ा नेका परमवीर चक्र ख़क्खरा। ऑप्शन रई अल्बर्ट एक्का, जतरा टाना भगत, कार्तिक उराँव और वीर बुधु भगत। सुषमा दूसरा गही A बआ हेलरकी रई, केचका ख़ोख़ा नेका परमवीर चक्र ख़क्खरा। चाँड़े चाँड़े कमेंट नना। सुषमा गही दूसरा गही A बरआ लगी और डियो दूसरा गही A बरआ लगी। तो केचका ख़ोख़ा नेका परमवीर चक्र ख़क्खरकी संगी बगर, तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो, A मनो कालो, अल्बर्ट एक्कस गे, है मला। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत। कुँड़ुख़ एका भाखा परिवार ता भाखा तली तेंगा। कुँड़ुख़ एका भाखा परिवार ता भाखा तली तेंगा। ऑप्शन रई आग्नेय, आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक। सुषमा गही तीसरा गही C बरआ लगी। और कमेंट नना संगी बगर। कुँड़ुख़ एका भाखा परिवार ता भाखा तली तेंगा। आग्नेय आर्य, द्रविड़, ऑस्ट्रिक। और D तीसरा गही C बरआ लगी। तो होरमर दिम कमेंट नना संगी बगर, काहे कि नम्है मेन्ता 30 गो रई, मलदव ननोर अन्नु भी सिखरोर है मला, और दव ननोर ले अकय दव कत्था रई। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर C, Dravid. कुँड़ुख़ एका भाषा परिवार ता भाखा तली तेंगा, तो ईद नम्है तली द्रविड़। अन्नेम चौथा नंबर एरदत, एका भाखा द्रविड़ परिवार ता भाखा हिके तेंगा। अब इस्ता में से नू द्रविड़ परिवार ता भाखा हिके तेंगा। ऑप्शन रई तमिल, अंगिका, मगही, खोरठा। तो चौथा नंबर गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। सुषमा गही A बरआ लगी, एका भाखा द्रविड़ परिवार ता भाखा हिके तेंगा। ऑप्शन रई तमिल, अंगिका, मगही, खोरठा। इदिग दव उतारा एन्दरा मनो कालो। तो इदिग ही नम्है दव उतारा मनो कालो A, Tamil. तमिल नम्है हकी से द्रविड़ परिवार ता भाखा हिके। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम। जतरा टाना भक्तस गही गुरुस गही एन्देर नामे रहचा तेंगा। जतरा टाना भक्तस गही गुरुस गही एन्देर नामे रहचा तेंगा। ऑप्शन रई गंगा भगत, मंगा भगत, भंगा भगत और मंघी भगत। सुषमा गही 5 गही C बरआ लगी और होरमर कमेंट नना संगी बगर। है मला। निमा गे एन्देर गही डर रई जे नीम कमेंट मल नन्दर, होरमर कमेंट नना। नाम 37 गो खाली मेन्ता एरोत। जतरा टाना भक्तस गही गुरुस गही एन्देर नामे रहचा, तो इदिग ही दव उतारा मनो कालो पाँचवा गही C मनो कालो, भंगा भगत। है मला, इदिग दव उतारा मनो कालो C, भंगा भगत। अन्नेम छठा नंबर, लांस नायक अल्बर्ट एक्कस गही पद्दा गही एन्देर नामे तेंगा। लांस नायक अल्बर्ट एक्कस गही पद्दा गही एन्देर नामे तेंगा। तो छठा नंबर गही दव उतारा एन्दरा मनो कालो। ऑप्शन रई डुमरी, जड़ी, चैनपुर, सिमडेगा। कमेंट से संगी बगर सुषमा गही 6 बरआ लगी, छठा गही 6। तो लांस नायक अल्बर्ट एक्कस गही पद्दा गही एन्देर नामे, तो इदिग ही दव उतारा मनो कालो B, जड़ी मनो कालो। अन्नेम सतवा नंबर एरा, पंडित आयता उराँवस गही अद्दी पद्दा गही एन्देर नामे तेंगा। पंडित आयता उराँवस गही अद्दी पद्दा गही एन्देर नामे तेंगा। तो इदिग ही उतारा एन्दरा मनो कालो सिसय, भरनो, सिझवा, गुमला। सतवा गही C नना लगी सुषमा। और कमेंट नना संगी बगर। तो इदिग ही नम्है दव उतारा मनो कालो C, Sijhwa. अन्नेम आठवाँ नंबर एरा, जतरा टाना भक्तस एका चान नू कुन्दरस तेंगा। जतरा टाना भक्तस एका ईस्वी चान नू कुन्दरस। होरमा और संगी बगर रअनर अबड़र लगी खाली एरा हेलरकर रअनर है मला। अबड़र ही कमेंट मा बरआ लगी। होरमर कमेंट नना होरमर। सुषमा खाली कमेंट नना हेलरकी रई और अदिग उतारा होरमी ही दव दव बरआ लगी रट्टा लौचका जैसन। अकय दव कत्था रई है मला, जतरा टाना भक्तस एका चान नू कुन्दरस तेंगा। तो इदिग ही दव उतारा मनो कालो, B मनो कालो, 1888 ईस्वी चान नू। अन्नेम चान मुन्द एरदत। अटुल पुष्पा बअदस बल्ला लगदन, बल्ला लगदन अन्नु हूँ कोई दिक्कत मल्ला है मला, तुक्का लआचा, कोनो नंबर माइनस मार्क थोड़ी ना मना लगी, जे टेंशन होना रई। बल्ला हेलरकदर तो अन्नु भी एन्देर नना रई तुक्का लआचा, है मला। गलती ननर की सिखरए होले चाड़ेम सिखरए करले, है मला। नवा नंबर एरदत नाम गुचा। बिहारी लकड़स गही बिहारी पद्दा गही एन्देर नामे तेंगा। वीरेंद्र भगत ओ लग्गी साहेब बअदस, ओ लगदन मोंजरा नन्दन, आठ गो मेन्ता मुंजरा केरा हने बरआ हेलरकदस। बिहारी लकड़स गही बिहारी पद्दा गही एन्देर नामे तेंगा। नमा गही एन्दरा उतारा मनो कालो कमेंट नना संगी बगर। तो A और B और A बरआ लगी। तो बिहारी लकड़स गही बिहारी पद्दा गही एन्देर नामे, तो इदी ही दौ उतारा मनो कालो नम्है A मनो कालो, है मला, बेजवाली। एन्देर मनो कालो? A मनो कालो, बेजवाली। अन्नेम 10वाँ नंबर, पंडित आयता उराँवस एका ईस्वी चान नू मुंजरस? पंडित आयता उराँवस एका ईस्वी चान नू मुंजरस? ऑप्शन रई 1986, 1985 और 1984, 1987। शिवदयाल भगत बरचका रअदस, A बआ हेलरका रअदस। पंडित आयता उराँवस एका चान नू मुंजरस? 10 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगर। विश्वम्बर लकड़ा दौ पुतबेरी, सरवालस दौ पुतबेरी। रेखा कुमारी 10 गही A नना हेलरकी रई। पंडित आयता उराँवस एका ईस्वी चान नू मुंजरस? तो वीरेंद्र भगत 10 गही B बआलदस, 1985 ईस्वी चान। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, उतारा मनो कालो B, 1985 ईस्वी चान, जे कि दौ उतारा रई। अन्नेम एरा इसन, जतरा एका पिंजका हिकी तेंगा। जतरा एका पिंजका हिकी तेंगा। जतरा एका पिंजका हिकी तेंगा संगी बगर। तो अकय दौ कत्था लगी, सुषमा गही भी D रई, वीरेंद्र भगत D, Phulmani D, रेखा गही भी D रई, अकय दौ, अटुल पुष्पा ब्लॉग D, होरमर गही जामे दौ उतारा बरआ लगी, अकय दौ लग्गा लगी। तो इदी गही दौ उतारा मनो कालो, D मनो कालो, जतरा एका पिंजका हिकी तेंगा। तो इदी गही मनो कालो गोट पिंजका, गोट पिंजका माने समूहवाचक संज्ञा। अच्छा संगी बगर, इदी गही नीम उतारा नना, घिउ, घिउ एका पिंजका हिकी, है मला, घिउ एका पिंजका हिकी तेंगा। तो इसन ऑप्शन रई, चारों में से नाख गो ऑप्शन रई, नाख में से ओन्टा रई। ऑप्शन रई, दरब पिंजका इया, उतारा नना सुषमा गही दरब नू बरआ लगी। नीम कमेंट नना संगी बगर, घिउ एका पिंजका तली। दरब पिंजका, दरब पिंजका। चले, होरमर ने हूँ मलकर कन्फ्यूजन है मला, होरमर गही दौ उतारा बरचा अकय दौ। तो इदिन तेंगा चालदन बीए गही सेमेस्टर 4 नू ई मेन्ता बरचकी रहचा है मला, घिउ एका पिंजका तली। तो हने ने मेन्दन और तेंगदन चिदन, काहे कि एन्ने सेब्बा सेब्बा नमा गे बीए गुट्ठी नू भी मेन्ता मेनी चे, है मला। बीए नू मेन्ता मेंजकी रहचा, हन्निन पिंजकन तिखड़ा के तेंगना रहचा, उजी पिंजकन तिखड़ा के तेंगना रहचा। व्याकरण ला नू अकय सेब्बा सेब्बा मेन्ता बरचकी चा संगी बगर। तो नीम एन्दरा बरई होते बआ की एल्चना मल्ला है मला, जे इबड़ा एन बचता हेलरकदन, अदिन बचना रई, उसके बाद निम्है एग्जाम बिड़ना रई मला, आद हुरमी दौ कुना कालो। तो बीए नू पिंजका के बारे में मेनी, उजी पिंजका के बारे में मेनी, गनिया के बारे में मेनी, व्याकरण ते गनिया के बारे में मेनी, गुनखी के बारे में मेनी, तो इबड़न निमा गे अख़ना चाड़ रई दौ कुना। अन्नेम गुचा नमा गे एरदत, नीम दौ उतारा नंजकर। अन्नेम नंबर एरा, मुक्का सेंदरा एवंदा चान नू बरई तेंगा। मुक्का सेंदरा एवंदा चान नू बरई तेंगा। ऑप्शन रई दोय चान, दोय एंड़ चान, आख और दोय ओन्द। तो सुषमा कुमारी 12 की B नना हेलरकी रई। और फुलमनी कुमारी की भी 12 की B रई, वीरेंद्र भगत 12 की B रई। मुक्का सेंदरा एवंदा चान नू बरई तेंगा। और सुषमा कुमारी की पत्त नू अक्कुन तेंगोन चिओन एन का एक तक अक्कुन ता मेन्ता नंजकी रई, हुरमिन दौ नंजकी रई, है मला? हुरमिन दौ नंजकी रई। वीरेंद्र भगत B, छोटी B, Vishwambhar लकड़ा 12 गही B नना हेलरकदस, दौ उतारा रई। मुक्का सेंदरा एवंदा चान नू बरई, तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो B, दोय एंड़ चान नू बरई, यानी 12 साल नू एक बार बरई। अन्नेम 13 नंबर, कुँड़ुख़र ख़ेख़ेल बेंजा नू नेकन नेकन बेंजनर तेंगा। ख़ेख़ेल बेंजा नू नेकन नेकन बेंजनर तेंगा। तो ईद भी मेन्ता भी बीए नू बरचकी चा संगी बगर। बीए नू बरचकी चा, सेमेस्टर 4 ला नू बरचकी रहचा। कमेंट नना नीम। कुँड़ुख़र ख़ेख़ेल बेंजा नू नेकन नेकन बेंजनर तेंगा। छोटी कुमारी 13 गे C नना लगी, फुलमनी 13 गे A नना हेलरकी रई। कुँड़ुख़र ख़ेख़ेल बेंजा नू नेकन नेकन बेंजनर। सुषमा कुमारी 13 गे C नना हेलरकी रई। और कमेंट नना संगी बगर। अब वीरेंद्र भगत 13 गे C ननस। तो एरा, कुँड़ुख़र ख़ेख़ेल बेंजा नू नेकन नेकन बेंजनर, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर C। ख़ेख़ेल अरा बीड़िन बेंजनर है मला। तो ऑप्शन निमा गे दौ कुना एरना रई। C मनो बआलदस अटुल पुष्पा ब्लॉग्स। हाँ, तो C दौ उतारा मनो, ख़ेख़ेल अरा बीड़िन। ईद नम्है कंपटीशन वाला मेन्तन भी मेनो चिओ संगी बगर। तो नीम इदिन कंफर्म उइके, काहे कि BA नू बिड़ना नू मिनी इबड़न, तो इबड़न नीम कंफर्म उइके। अन्नेम 14 नंबर एरा, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई। कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई। आपका मोबाइल को रहने दीजिएगा सर। पढ़ाने जा रहे हैं, ऑफिस में जा रहे हैं का? हाँ सर। सब? हाँ। अरे बाप रे। हाँ। संतोष सर ले रहे हैं क्लास? अच्छा, चलिए, नहीं रहेंगे, चलेगा। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई। एक बार कमेंट नना संगी बगर। कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, Jewel लकड़ास गे। नेका ख़क्खरकी रई? जुएल लकड़ास गे। अन्नेम 15 नंबर एरा, बिहारी लकड़ास गे एका चान नू साहित्य अकादमी पुरस्कार ख़क्खरा। बिहारी लकड़ास गे एका चान ईस्वी नू साहित्य अकादमी पुरस्कार ख़क्खरा। 2005, 2003, 2004, 2006। पाँचवा गही दौ उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना, और 15 नंबर गही। कमेंट उतारा एन्दरा मनो कालो से। वीरेंद्र भगतस C बआ लगदस। और सुषमा C, छोटी कुमारी C नना लगी। तो 15 गही नम्है दौ उतारा मनो कालो C मनो कालो, है मला। 15 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, C मनो कालो। तो निम्है ने ने कमेंट नंजकर अबड़र गे होरमर गही दौ उतारा बरचा, अकय दौ लग्गिया। इदी गही नम्है उतारा मनो कालो C। 2004 ईस्वी चान नू। अन्नेम एरा, धुमकुड़िया अतख़ा ने ओथरआ लगिया तेंगा। धुमकुड़िया अतख़ा ने ओथरआ लगिया तेंगा। धुमकुड़िया अतख़ा ने ओथरआ लगिया तेंगा। ऑप्शन आह्लाद तिर्की, डॉक्टर निर्मल मिंज, बिहारी लकड़ा, जूलियस तिग्गा। रेखा कुमारी C नना लगी, सुषमा C, Virendra A नना हेलरकदस। तो 16 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो नम्है, धुमकुड़िया अतख़ा ने ओथरआ लगिया तेंगा। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो A, Ahlad तिर्कीस। ने ओथरआ लगिया? आह्लाद तिर्कीस। अन्नेम 17 नंबर एरा, डॉक्टर निर्मल मिंजस एका ईस्वी चान नू कुन्दरस तेंगा। डॉक्टर निर्मल मिंजस एका ईस्वी चान नू कुन्दरस तेंगा। 1927, 1925, 1926, 1923। डॉक्टर निर्मल मिंजस एका ईस्वी चान नू कुन्दरस तेंगा। सुषमा गही 17 गही C बरआ लगी। और कमेंट नना संगी बगर। वीरेंद्र भगत के भी 17 के C। Rekha कुमारी के भी C बरआ लगी। और छोटी कुमारी के भी C बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, 1926 ईस्वी चान नू। डॉक्टर विमल मिंजस 21 ईस्वी चान नू कुन्दरस तेंगा, तो इदी गही 1926 ईस्वी चान दौ उतारा मनो कालो। अन्नेम 18 नंबर, डॉक्टर हरि उराँवस गही अद्दी पद्दा एकदा तली। डॉक्टर हरि उराँवस गही अद्दी पद्दा एकदा तली। ऑप्शन रई टोटो, खरका, आंघान, फकरी टोला। तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। डॉक्टर हरि उराँवस गही अद्दी पद्दा एकदा तली। इदी गही दौ उतारा एन्दरा कालो कमेंट नना संगी बगर। संदीप उराँव आदिवासी बाबू D ननालदस, वीरेंद्रस D ननालदस, पकरी टोला, अतुल D और सुषमा D नना हेलरकी रई और रेखा कुमारी भी D नना हेलरकी रई। लग्गा लगी 100% रई, से ले D, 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 D लिखचकी रई, टूड़की रई। तो डॉक्टर हरि उराँवस गही अद्दी पद्दा एकदा तली, इसन टूड़का रई फकरी टोला, पहें इसन मनो पकरी टोला, है मला। अन्नेम इसन एरा कुँड़ुख़र गही लूरकुड़िया एड़पन बानर। कुँड़ुख़र गही लूरकुड़िया एड़पन एन्दर बानर संगी बगर। कुँड़ुख़र गही लूरकुड़िया एड़पन एन्दर बानर, धुमकुड़िया, मड़ई, चाला टोंका, अखड़ा। 19 नंबर गही एन्दरा मनो कालो कमेंट नना। कुँड़ुख़र गही लूरकुड़िया एड़पन एन्दर बानर। वीरेंद्रस 19 गही A, Sushma A, Sandeep Oraon A, छोटी कुमारी A नना लगी। तो और विश्वम्बर लकड़ा 19 गही A ननालदस, रेखा भी 19 गही A नना लगी। तो कुँड़ुख़र गही लूरकुड़िया एड़पन एन्दर बानर, तो धुमकुड़िया बानर। जे नीम होरमर गही दौ उतारा बरचा। अन्नेम 20 नंबर एरा, धुमकुड़िया अतख़ा एकस्ते बीड़रआ लगिया। तेंगा, धुमकुड़िया अतख़ा एकस्ते बीड़रआ लगिया। ऑप्शन रई हेहल बांजरा, कांके धुमकुड़िया, सरना नवयुवक संघ और नई दिल्ली। सुषमा गही 20 गही B बरआ लगी और वीरेंद्र भगतस 20 गही B बरआ लगी। तो एन्दरा दौ उतारा मनो कालो, B बरआ, संदीपस गही B, छोटी B, छोटी गही D बरआ लगी। तो इदी गही दौ उतारा रेखा गही भी B बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, B मनो कालो कांके धुमकुड़िया। धुमकुड़िया अतख़ा एकस्ते बीड़रआ लगिया। तो ईद कांके धुमकुड़िया ती बीड़रआ लगिया। अन्नेम 21 नंबर एरा, झारखंड समाचार कागदन ने ओथरआ लगिया तेंगा। झारखंड समाचार कागदन ने ओथरआ लगिया तेंगा। ऑप्शन रई अहलाद तिर्की, दौरी कुजूर, इग्नेस कुजूर, निर्मल मिंज। 21 नंबर गही उतारा कमेंट नना। झारखंड समाचार कागदन ने ओथरआ लगिया। तो सुषमा गही भी 21 बरआ लगी, वीरेंद्रस गही 21, अतुल पुष्पा ब्लॉग्स 21 C नना हेलरकनर। तो 21 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर C, igneous कुजूरस। झारखंड समाचार कागदन ने ओथरआ लगिया। तो इदी गही दौ उतारा मनो कालो इग्नेस कुजूर, जे निम्है जमे होरमर गही दौ उतारा रहचा है मला। अन्नेम 22 नंबर, अबुआ झारखंड अतख़ा कागदन ने ओथरआ लगिया। अबुआ झारखंड अतख़ा कागदन ने ओथरआ लगिया। ऑप्शन रई जुएल लकड़ा, इग्नेस कुजूर, अहलाद तिर्की और जूलियस तिग्गा। 22 नंबर गही सुषमा हुरमी तोरे नू B नना लगी। 22 नंबर गही एन्दरा मनो कालो दौ उतारा कमेंट नना संगी बगर। वीरेंद्र भगतस भी 22 गही B ननालदस। और छोटी कुमारी 22 गही C नना लगी और रेखा 22 गही B। तो अबुआ झारखंड अतख़ा कागदन ने ओथरआ लगिया, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो 22 गही B मनो कालो, C। है मला, इग्नेस कुजूरस ओथरआ लगियस। अन्नेम 23 नंबर, जतरा टाना भगतस एका ईस्वी चान नू कुन्दरस तेंगा। एन घोखदन अक्कुन इदी गही होरमर एकदम दौ उतारा ननोर है मला। जतरा टाना भगतस एका ईस्वी चान नू कुन्दरस तेंगा। सुषमा गही तैस गही A, Birendra तैस गही A, पूरा स्पीड नू इदी गही उतारा बरना चाहिए। एका संगी बगर ओन ओरे ती रअनर, अबड़र तो और चाँड़े मरे उतारा नन्ना चाहिए रहचा। तैस गही A, छोटी रेखा, तैस गही A। तो जतरा टन्ना भक्तस एकासे विचार नू कुन्दरस, तो इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है A मनो कालो, है मला। ईद 1888 ईस्वी चान नू, जे अक्कुन ईद रिपीट मंजकी रहचा संगी बगर, तीसरा चौथा मेन्ता नू ईद रिपीट मंजकी रहचा। अन्नेम 24 नंबर, दई भोंगा उड़ारी प्रदेश नेखय टूड़का पुथी तली तेंगा। दई भोंगा उड़ारी प्रदेश नेखय टूड़का पुथी तली तेंगा। ऑप्शन रई जोन टोप्पो, बिमल टोप्पो, दौले कुजूर, अहलाद तिर्की। सुषमा गही 24 गही B बरआ लगी, बीरेंद्र भगतस गही 24 गही B बरआ लगी। और कमेंट ना, रेखा कुमारी गही 24 गही B। तो दई भोंगा उड़ारी प्रदेश नेखय टूड़का पुथी तली, तो इदी गही दौ उतारा मनो कालो, B मनो कालो, बिमल टोप्पोस गही टूड़का हिके, है मला, जे निम्है जामी होरमर गही दौ उतारा मंजा केरा। 25 नंबर एरदत नाम गुचा। दई भोंगा उड़ारी प्रदेश पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा तेंगा। दई भोंगा उड़ारी प्रदेश पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। ऑप्शन रई 2015, 2013, 2012, 2014। सुषमा गही 25 गही A बरआ लगी। दई भोंगा उड़ारी प्रदेश पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा तेंगा। 2015, 2013, 2012, 2014। रेखा कुमारी गही भी A बरआ लगी। और कमेंट संगी बगर, छोटी कुमारी 25 गही B बरआ लगी। और बीरेंद्र भगतस 25 गही B बरआ लगी। इया निम्है कन्फ्यूजन रई एरा लगदन, तो कन्फ्यूजन अक्कुन दूर मनो कालो। इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, 2014 ईस्वी चान नू। दई भोंगा उड़ारी प्रदेश पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा तेंगा, तो 2014 ईस्वी चान नू। अन्नेम एरा 26 नंबर, इंजरा पत्रिका एका राजी ती उरखी। इंजरा पत्रिका एका राजी ती उरखी। 26 गही उतारा ननके। इंजरा पत्रिका एका राजी ती उरखी, छत्तीसगढ़ ती, दिल्ली ती, उड़ीसा ती और भोपाल ती। 26 गही A बरआ लगी, 26 गही। रेखा कुमारी गही भी A बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो छत्तीसगढ़ ती। इंजरा पत्रिका एका राजी ती उरखी, तो ईद उरखी नम्है छत्तीसगढ़ ती। अन्नेम नाम 27 नंबर एरदत, बकपुन पत्रिका एका जिला ती उरखी तेंगा। बकपुन पत्रिका एका जिला ती उरखी। लोहरदगा ती, राँची ती, गुमला ती और खूँटी ती। बीरेंद्र भगतस गही 27 गही B बरआ लगी। और बकपुन पत्रिका एका जिला ती उरखी तेंगा, लोहरदगा ती, राँची ती, गुमला ती, खूँटी ती। छोटी कुमारी गही भी 27 गही B और रेखा कुमारी गही भी B। Sushma कुमारी नहीं पता बआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, Ranchi ती, है मला। एन अक्कुन हनी फूलमनी कुमारी किरमे किरमे उतारा नहर किरी 15 नंबर गही C, तो एंगा लगी खोखा खोखा वीडियो एरा लगी, 23 गही A मनो बअर कादस। टूल ब्लॉक्स एंगा एरना मनो कालो, तो नीम एकासे एकासे, हाँ, 23 गही A मनो कालो, लेकिन नीम खोखा खोखा नू उतारा अम्बा चिआ, है मला। बकपुन पत्रिका एका जिला ती उरखी, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B। अक्कुन एन सुषमा गही उतारा दिम एरा लक्कन कि दौ उतारा ननी, लेकिन आद बात इच्चा बल्लोन, काहे कि सुषमा अक्कुन ती जितना गही उतारा नंजकी रई, खाली ओन्टा गलत मंजकी रई, बाकी बात हुरमी गही दौ मंजकी रई। नीम दौ नन्ते कादर तो एम्है नजर नू भी एथरदर, है मला। और प्रीति तिर्की बआ लगी गुड इवनिंग सर, और नम्है अक्कुन मेन्ता मुंजरने वाला रई। 28 नंबर गुचा एरदत, नाम कुँड़ुख़त पत्रिका एका राजी ती उरखी? नाम कुँड़ुख़त पत्रिका एका राजी ती उरखी? फुलमनी 16 गही A नना लगी। वीडियो करता कि अक्कुन लाइव नाम एस्ते बचालदत अस्ते एरा, एरय और कमेंट ननय। वीरेंद्र भगत 27 गही C ननालदस। नाम कुँड़ुख़त पत्रिका एका राजी ती उरखी, तो 28 गही एन्दरा दौ उतारा मनो कालो। छोटी कुमारी C नना हेलरकी रई। और कमेंट नना संगी बगर। नाम कुँड़ुख़त पत्रिका एका राजी ती उरखी। तो इदी गही दौ उतारा मनो कालो संगी बगर, C मनो कालो, छत्तीसगढ़ ती, है मला। प्रीति तिर्की बआ लगी, साफ नहीं दिख रहा है सर। तो मोबाइल ता एकटी क्वालिटी बढ़वाए लेवाय, काहे कि एन भी एंड़ गोटंग मोबाइल नू एरालदन, है मला। तो एन एरा हेलरकदन कि एन वीडियो चलवालदन अद एकासे एथरी, तो शुरू नू गा एन चलवा हेलरकदन अद 144 नू चलरई, अंतले फिर हाई क्वालिटी बढ़वे होले 360 नना केरे होले फिर दौ एथरी। अब 29 नंबर रई नम्है, कुँड़ुख़ कत्थाइन अरा पिनसोर पुथी नेखय टूड़का हिके तेंगा। इया अक्कुन क्वेश्चन मा एथरआ लगी तो नीम दौ कुना मेना, कुँड़ुख़ कत्थाइन अरा पिनसोर पुथी नेखय टूड़का हिके तेंगा। ऑप्शन रई डॉक्टर नारायण भगत, डॉक्टर नारायण उराँव, प्रोफेसर सोमनाथ भगत और बिमल टोप्पो। सुषमा 29 गही B नना लगी और वीरेंद्र भगतस भी 29 गही B ननालदस। कुँड़ुख़ कत्थाइन अरा पिनसोर पुथी नेखय टूड़का हिकी, तो इदिक नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर B मनो कालो, डॉक्टर नारायण उराँव, है मला। फुलमनी 18 गही D, ख़ोख़ा ख़ोख़ा उतारा नन्ते बरआ लगी, है मला। 30 नंबर एरदत नाम, खल्ली अयंग पुथी एका ईस्वी चान नू उरखा तेंगा। खल्ली अयंग, 29 गही B बआलदस और छोटी कुमारी B बआ लगी, दौ उतारा रई। खल्ली अयंग पुथी एका ईस्वी चान नू उरखा तेंगा, कमेंट नना संगी बगर। खल्ली अयंग पुथी एका ईस्वी चान नू उरखा, कमेंट नना संगी बगर। और सुषमा कुमारी 30 गही 1978 बआ लगी। और कमेंट नना संगी बगर। फुलमनी कुमारी ख़ोख़ा ख़ोख़ा उतारा नन्ते बरआ लगी, लेकिन दौ उतारा नन्ते बरआ लगी, है मला। तो सुषमा गही 1978 रई और वीरेंद्र भगतस गही भी 1978 रई। तो इदिम मनी काली बचना और मा बचना नू फरक, है मला। खल्ली अयंग पुथी एका ईस्वी चान नू उरखा तेंगा, तो एरा इसन ऑप्शन भी गलत चिच्चका रई, तो और नीम जे उतारा नना हेलरकदर आद दौ उतारा रई, है मला। तो नीम बचचका रअदर हने नीम अख़दर, और ने बचचका मल्लर अबड़र खाली 1878 लगोचर, है मला। छोटी कुमारी भी D नना लगी, दौ रई, ईद 1978 इसन मनो कालो, तो इसन ऑप्शन गलत चिच्चका रई। रेखा कुमारी 30 गही B बआ लगी, B मल मनो। अन्नेम एरा नाम 31 नंबर एरदत, चुरकी डहरे कुँड़ुख़ पुथिन टूड़ुस गही एन्देर नामे तेंगा। चुरकी डहरे कुँड़ुख़ पुथी टूड़ुस गही एन्देर नामे तेंगा। नारायण भगत, अहलाद तिर्की, निर्मल मिंज, बिहारी लकड़ा। तो 31 गही B नना हेलरकदर एम, एरा हेलरकदन एन। तो 31 गही नम्है दौ उतारा मनो कालो, B मनो कालो, अहलाद तिर्की, जे नीम जामे ने ने कमेंट नंजकर अबड़र गही दौ उतारा रहचा। अटुल पुष्पा ब्लॉग B नना हेलरकदस, आ दौ उतारा रई। रेखा कुमारी B नना हेलरकी रई, दौ उतारा रई। 32 नंबर एरा, कुँड़ुख़ कत्थबिल्ली एन्देर पुथी हिकी तेंगा। कुँड़ुख़ कत्थबिल्ली एन्देर पुथी हिकी तेंगा। सुषमा कुमारी B नना हेलरकी रई 32 गही। तो कुँड़ुख़ कत्थान बिल्ली एन्देर पुथी हिकी तेंगा संगी बगर। वीरेंद्र भगतस B नलदस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B मनो कालो, है मला। इन्ने पूरा करी कत्थायन, कत्थायन माने मानी व्याकरण। अन्नेम 33 नंबर एरा, कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। अब कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा, कमेंट नना। छोटी कुमारी 32 गही C नना लगी, C मल मनो कालो, ईद कत्थडंडी पुथी मल्ली, ईद कत्थायन पुथी हकी। अब 33 नंबर कमेंट नना संगी बगर, कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। 33 गही D उतारा बरआ लगी एरालदन एन। कुँड़ुख़ कत्थबिल्ली पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। तो इदी गही दौ उतारा मनो कालो संगी बगर, A मनो कालो, है मला। ईद 1978 ईस्वी चान नू बीड़रा। अटुल पुष्पा 29 गही D नलदस, ईस भी ख़ोख़ा ख़ोख़ा उतारा नलदस एंगा लग्गा लगी। तो तनी सुना नीम ध्यान चिके, 33 गही A Virendra भगतस गही दौ उतारा रई। अन्नेम 34 नंबर एरा, मुन्ता पूँप झुम्पा एन्देर मदिका पुथी हिके तेंगा। मुन्ता पूँप झुम्पा 33 गही A नंजकी रई, दौ उतारा रई। मुन्ता पूँप झुम्पा एन्देर मदिका पुथी हिके तेंगा संगी बगर। तो 34 गही A उतारा बरआ लगी, कत्थडंडी बरआ लगी। और कमेंट नना संगी बगर। तो 34 गही दौ उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो, है मला, ईद हकी नम्है कत्थडंडी पुथी हकी। और इदिन ने टूड़की रई अदिन कमेंट नना संगी बगर। ने टूड़की रई इदिन कमेंट नना, मुन्ता पूँप झुम्पा एन्देर मदिका पुथी हिके, तो कत्थडंडी पुथी हकी, पहें इदिन ने टूड़की रई अदिन कमेंट नना संगी बगर। छोटी कुमारी 34 गही A नना लगी, दौ उतारा रई। हाँ, सुषमा कुमारी गही दौले कुजूर, वीरेंद्र भगतस गही दौले कुजूर, अकय दौ निम्है तैयारी रई, है मला, एन्नेम दौ कुना तैयारी नन्ते रअना रई। ई बग्गे पकड़ रई, इसका मतलब एन बेखालदन संगी बगर कि नीम मेहनत ननो आल हिकदर, है मला, मेहनत नन्तेम रअना रई। अन्नेम क्वेश्चन एरा, सरा तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी तेंगा। अब नम्है इसन सरा तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। फुलमनी ख़ोख़ा ख़ोख़ा उतारा चीते बरआ लगी, लेकिन अदी गही उतारा दौ रई। अन्नेम एरा 34 नंबर, सरा तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी, कमेंट नना संगी बगर। सरा तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। कमेंट नना संगी बगर। वीरेंद्र भगतस B नना हेलरकदस, छोटी कुमारी B नना हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, B मनो कालो, जे नीम ने ने कमेंट नंजकर अबड़र गही दौ उतारा रई, एंड़ बरन गही मनी। अब एरा इसन कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। ऑप्शन रई नाक, पंचे, मूंद, ओंद। अब कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी, कमेंट नना संगी बगर। तोड़ एवंदा बरन गही मनी। 36 नंबर गही उतारा कमेंट नना। तो अब कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी, तो 36 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो, C मनो कालो, मूंद बरन गही मनी, है मला? यानी तीन गो मनी, तीन प्रकार गही। वीरेंद्र भगतस गही C बरआ लगी, दौ उतारा रई। अन्नेम फिर इसन एरा नाम 37 नंबर, गुनखी एवंदा बरन गही मनी तेंगा। छोटी कुमारी गही भी C बरआ लगी, C दौ उतारा रई। गुनखी, गुनखी एवंदा बरन गही मनी तेंगा। और 37 गही सुषमा D नना हेलरकी रई। गुनखी एवंदा बरन गही मनी तेंगा, बिरेंद्र भगतस D ननालदस। असन ऑफिस नू सर। तो इदी ही एन्देर दव उतारा मनो कालो। तो अतुल पुष्पस C नना हेलरकदस और छोटी कुमारी D नना हेलरकी रई। तो लास्ट, लास्ट, लास्ट मेन्ता रहचा इन्ना ता, मुंजरना मेन्ता, और इदी ही दव उतारा मनो कालो, D मनो कालो, नाक गोटंग मनी, यानी चार प्रकार गही मनी संगी बगर। और इसानुम नम्है मेन्ता इन्ना ता मुंजरा, और ईरकन की एका एका संगी बगर गही दिम पूरा ओन ओरे ते लेकर अक्कुन तक एकदम दव, दव, दव उतारा बरते बरचा। अदिन एरा की इदिन मक्कन के निम्है एकदम तैयारी रई, से दव कुना चलरआ लगी। तो एन उल्ला उल्ला मेन्ता ओन्दते रहता संगी बगर, एन्नेम 32 गो, 30 गो, 37 गो। तो नीम एन्देर नना एन्नेम जोड़ते रआ डेली डेली और निम्है प्रैक्टिस जाँच नन्ते रआ कि एवंदा निम्है दव मंजा, एवंदा मलदव मंजा और एवंदा नीम प्रैक्टिस नू दव नना ओंगदर, मलदव नना ओंगदर, है मला। एके बार इन्द्रिइम गही अगर तैयारी नना बेद्दोर ले अन्ने मा मनो। इसीलिए एन्नेम केरमे, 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 केरमे नमा गे एरना रई। है मला, और निमा गे एकासे लेखा एन्देर चाहिए, अदिन भी कमेंट नना चितर्रा, एन अन्ने अन्ने ओन्दरना गही चिहुट ननोन, कमेंट नना तेंगा चितर्रा, है मला। और नेका गे मेंदराम बाना रई कत्था होले कमेंट नना संगी बगर, 2 मिनट खाली नम्है गुसन टाइम रई, बेड़ा रई। और मा होले ठीक अन्ते होरमारिन दव माखा। सुषमा कुमारी बआ लगी, अच्छा, एन कंफर्म नना की तेंगोन एरोन। तो ठीक अन्ते होले होरमारिन इन्ना दव माखा, नेला फिर नाम 5:30 बजे बरओत, एन्नेम 30 गो मेन्ता लेके, तो नीम होरमर बरके है मला, होरमारिन दव माखा, आका प्रैक्टिस। एका प्रैक्टिस। दव माखा सर, छोटी कुमारी दव माखा, बीरेंद्र भगत दव माखा, अतुल दव माखा और सुषमा कुमारी दव क्लास दव माखा। दहिन बखदन होरमारिन दव माखा। और ईद हुरमी बिड़ना के लिए इम्पोर्टेंट रई, ऐसा मा कि अधिक लिए, अधिक लिए खाली दिम एन्ने मा। नाम कोहाँ ते कोहाँ बिड़ना हूँ अगर नीम टूड़ोत मा संगी बगर, तो नम्है कुँड़ुख़ नू बग्गे सिलेबस मल्ला, अदी करने इबड़ा मेन्ता नू मेनो अक्कय। तो निमा गे एकदम एल्चा एल्चा तैयारी मल्ला नना, एकदम बिंदास तैयारी नना रई, हुरमी तैयारी मना कला लगी। ठीक अन्ते होरमा संगी बगर इन्ना दव माखा और नम्है व्हाट्सएप टेलीग्राम रई, अइय्या एन्दराम मला एन्दराम टॉपिक नू कत्था नन्ते रआ संगी बगर। होरमारिन जोहार।